तो राम राम अउ जय जोहार संगवारी हो, मैं हरों आप मन के बॉट गेमिंग अउ आज फिर से लेके आ गया हूँ आप मन बर हमर कस्टम रूम के गेम प्ले लेके। त संगवारी हो, आज के कस्टम रूम में हमर साथ कुल मिला के संगवारी हो पूरा के पूरा 25 टीम अउ पूरा के पूरा 100 बंदा जुड़ चुके हैं। त आज के टीम पूरा कंप्लीट है संगवारी हो। त हमन बहुत ही जल्द पेड वाले टूर्नामेंट कराने वाला हन। त ओ टूर्नामेंट में अगर आप मन ला हिस्सा लेना है त नीचे डिस्क्रिप्शन में मोर नंबर ला देवत हूँ, ओ नंबर में आप मोला व्हाट्सएप में मैसेज कर सकते हो, ताकि आप मन भी पेड टूर्नामेंट के आनंद उठा सको संगवारी हो। अउ हो सके त हमन हा अब से हमर कस्टम रूम ला डबल कर देबो, जेन में एक कस्टम रूम एक कस्टम रूम के खत्म होए के बाद में होही। त संगवारी हो, आज के मैच ला शुरू करथन। अउ आज के मैच में मैं आप मन ला बता देता हूँ कि बहुत ही ज़्यादा खतरनाक अउ बहुत ही ज़्यादा एंजॉय अउ बहुत ही ज़्यादा मज़ेदार होने वाला है, काबर कि पूरा के पूरा 100 बंदा जुड़े हैं संगवारी हो। त 100 बंदा जुड़े हैं, मतलब आप मन ला कहीं भी बोर होए के मौका च नहीं मिले। आज के मैच संगवारी हो बहुत ही खतरनाक होए अउ बहुत ही ज़्यादा मज़ेदार होए हवे। त संगवारी हो, मैं आप मन ला बता देता हूँ कि आज हमर मैच में कई झन यूट्यूबर अउ कई झन बड़े-बड़े प्लेयर मन भी जुड़े संगवारी हो, जो कि कॉन्करर लॉबी ला भी संगवारी हो पार करके आए हे। त संगवारी हो, आज के मैच ला शुरू करथन अउ सबसे पहली मैं आप मन ला हर बार के तरह ए बार भी पोचिंकी के हालचाल ला दिखात हूँ संगवारी हो। त मैं पोचिंकी के हालचाल ला ऐसे दिखात हूँ, काबर कि वहाँ स्पेक्टेट करना बहुत ही ज़्यादा आसान है अउ हमेशा वहाँ उतरथे ब्लैक बर्ड्स के बंदा मन ह, जो कि हमर कस्टम रूम के संगवारी हो अभी टॉप 1 में चलत हे अउ ओखर मन के मैच होने वाला है हमर कस्टम रूम के टॉप सेकंड मतलब स्मार्ट यूपी भाई मन के साथ। त संगवारी हो, ओ मैच ह शायद से शायद संडे तक हो जाही। त संडे के दिन मैं हा आप मन ला ओ वीडियो ला देखाहूँ संगवारी हो, जेन में कि यहाँ पे टीडीएम होही स्मार्ट यूपी अउ साथ में संगवारी हो ब्लैक बर्ड्स के बंदा मन के साथ में। त संगवारी हो, ओ मैच भी बहुत ही ज़्यादा मज़ेदार होही। लेकिन ओती के बात ला छोड़थन अउ ओखर बाद हमन ह आ जाथन सीधा ए साइड में। त संगवारी हो, आप मन ला मैप खोल के मैं दिखा देहूँ कि कौन बंदा कते डाहन उतरत हवे। त आप मन ह बहुत अच्छा से देख लो, काबर कि बाद में इही मैप के जरिए संगवारी हो सब बंदा मन के फाइट ह दिखही। त संगवारी हो, सबसे पहली आ जाथन हमन पोचिंकी मा, अउ यहाँ पे रावण रोमू भाई के टीम अउ साथ में ब्लैक बर्ड्स के टीम उतरे संगवारी हो, जो कि अभी बंदूक के तलाश में है। अउ यहाँ पे मुकेश भाई ला यहाँ पास बंदूक मिल गए संगवारी हो, डब्ल्यूआर के भाई ला भी यहाँ पास बंदूक मिल गए। त संगवारी हो, यहाँ पास मैच बराबरी के हो सकथे, काबर कि दोनों तरफ ला गन मिल गए संगवारी हो, अउ बंदूक मिल गए, त एक दूसरे ला मारे के दम रखथे दोनों के दोनों हा। त देखो अब का होवत हे, आगे चल के देखथन संगवारी हो, काबर कि यहाँ पे डब्ल्यूआर के भाई बहुत ही ज़्यादा खतरनाक टाइप से लूटत हे अउ लूटे के बाद शायद से शायद निपटाए के भी दम रखथे। यहाँ पे ब्लैक बर्ड भाई ह संगवारी हो, बहुत ही खतरनाक टाइप से टीपीपी लेके रखे रहिस हे। जैसे वॉरियर चंदू भाई आइस हे त खतरनाक टाइप से यूएमपी 45 में 3x लगा के स्प्रे दिस हे, लेकिन वॉरियर चंदू भाई बच गए संगवारी हो। वॉरियर चंदू भाई के पास एकेएम है संगवारी हो, त वॉरियर चंदू भाई कभी भी खतरनाक टाइप से फायर कर सकथे ब्लैक बर्ड्स के ऊपर। त ब्लैक बर्ड्स ला थोड़ा संभल के रहना चाहिए संगवारी हो, अउ थोड़ा अग्रेसिव कम होना चाहिए। तो यहाँ पे ऑर्डर भाई, वर्क ऑर्डर भाई संगवारी हो, बहुत ही खतरनाक टाइप से टीपीपी लिस हे अउ मिनी के गदागद गदागद मारत हे यहाँ पास। अउ आरडीएक्स पम्मी ला नॉक कर दिस हे संगवारी हो, त आरडीएक्स पम्मी यहाँ पास नॉक हो चुके हे। अब बचिस हे वॉरियर चंदू, अउ यहाँ पे मुकेश भी ओपन में आत रहिस संगवारी हो, जेन ला कि ब्लैक बर्ड्स मन ह मिल के खत्म कर दिस हे। अब बचिस वॉरियर चंदू अउ रावण रोमू संगवारी हो। तो यहाँ पे वॉरियर चंदू ला भी संगवारी हो बहुत ही खतरनाक टाइप से यूएमपी 45 के स्प्रे मिलिस हे, अउ वर्क ऑर्डर भाई ओला भी खत्म कर दिस हे संगवारी हो। त यहाँ पास देखथन कि अब का होथे, का रावण रोमू भाई यहाँ पे ब्लैक बर्ड्स के पूरा बंदा मन ला खत्म कर दिही कि यहाँ पे संगवारी हो रावण रोमू भाई कोई बंदा ला खत्म नहीं करिस हे अउ चुपके से यहाँ से निकल गए। बहुत ही खराब दोस्ती यहाँ पे संगवारी हो रावण रोमू भाई के द्वारा। त संगवारी हो थोड़ा से आगे निकलथन अउ देखथन कि यहाँ पास बाकी बंदा मन कहाँ हे। तो यहाँ पे अनुज भाई संगवारी हो हर बार की तरह ए बार भी बहुत मस्ती के मूड में है अउ फैंटिक भाई ला नॉक करे के बाद यहाँ पास अपन बहुत ही सुंदर नृत्य के प्रदर्शन करत हे। तो यहाँ पे अनुज भाई ला मार के पिछले टाइम नाचे रहिस हे ब्लैक बर्ड्स मन ह, लेकिन ए बार अनुज भाई ह मौत के बदला लेथे संगवारी हो, नाच नाच के बहुत ही एंजॉय करके फैंटिक भाई के सामने में हवे संगवारी हो। यहाँ पे बीटीएफ यादव मन भी संगवारी हो बहुत ही दूर से पटापट पटापट एकेएम के स्प्रे ला मारत हे। तो देखथन कि बीटीएफ यादव भाई ह ओ बंदा ला मार सकथे कि नहीं मार सके। तो मोर हिसाब से तो ओहा पहुंच के बाहर हे संगवारी हो, तो ओला मारना अभी बहुत ही ज़्यादा मुश्किल है। तो संगवारी हो यहाँ पे फ्लेयर गन ला चला दिस हे बीटीएफ यादव भाई ह, अउ बीटीएफ यादव भाई फ्लेयर गन ला चला के संगवारी हो वहीं पास बैठ गए। तो थोड़ा आगे निकलथन, यहाँ पे संगवारी हो अभय भाई मन ह एक स्क्वाड ला खत्म कर दिस हे, अउ एक स्क्वाड ला खत्म करे के बाद यहीं बने हवे। यहाँ पे रस पैंथम अउ रस रोडी भाई मन यहाँ पे संगवारी हो देखथन कि यहाँ पास अंतर्यामी भाई मन क्लोजिंग कर दे, अउ अंतर्यामी भाई ला नॉक कर दिस हे। यहाँ पास रस रोडी भाई दो के दो बंदे ला नॉक कर दिस हे संगवारी हो, अउ बहुत ही खतरा टाइप पीछे मारिस हे यहाँ पास यूजी गन में। यहाँ पे शायद पूरा स्क्वाड ला खतम कर दिस संगवारी हो। वाईटी भाई ह, रस रोडी वाईटी भाई ह, जो कि बहुत बड़े यूट्यूबर हरे हमर छत्तीसगढ़ के संगवारी हो, बहुत ही खतरा टाइप से मैच खेलथे। एकर लगभग 4-5 के केडी हमेशा हर सीजन में रहिथे संगवारी हो, तो बहुत ही बड़े यूट्यूबर हे। त रस रोडी भाई संगवारी हो यहाँ पास खतरनाक टाइप से रश करे बर निकल गे अउ यहाँ पे फिर से एक झन ला खतम कर दिस हे। त संगवारी हो यहाँ पे हाइड्रा कैप मन के पूरा टीम ला रस रोडी भाई अकेला खा गिस हे संगवारी हो। त मैच ला थोड़ा आगे बढ़ाथन संगवारी हो। यहाँ पे हकई आसिफ भाई मन, हकई यसु भाई मन भी संगवारी हो बहुत ही खतरा टाइप से स्प्रे मारत हे, स्प्रे ऊपर स्प्रे देवत हे। अउ देखथन कि का होथे यहाँ पास। यहाँ पास संगवारी हो स्लॉट नंबर 25 के बंदा मन भी उपस्थित हवे, जो मन बहुत ही खतरनाक प्लेयर हे संगवारी हो। आरडीएक्स के मेंबर हरे ओमन ह, अउ बहुत ही खतरा खेलथे अउ बहुत ही कुदा कुदा के अउ दौड़ा दौड़ा के मारथे संगवारी हो। त देखथन का होथे यहाँ पे, हाइड्रा किंग भाई मन ह मार पाथे कि नहीं मार पाए ओला, या फिर उही मन ह एमन ला निपटा दिही तेन ला। त हकई यसु भाई संगवारी हो यहाँ पास बार बार ऊपर से टॉमी गन के स्प्रे मारते जाथे अउ साथ में हाइड्रा किंग ह संगवारी हो पीछे से ओला बीटी देवत हे संगवारी हो। त देखथन अब का होथे आगे के मैच में। त आगे के मैच में देखे के लिए संगवारी हो हमर साथ बने रहो। यहाँ पास मोला तो लगथे कि होल्ड कर करके, होल्ड कर करके खेलही। अउ मैं का देखत हँव संगवारी, यहाँ पास हाइड्रा किंग ऊपर से छत से गिर के संगवारी हो नॉक हो गे। यहाँ पास संगवारी हो बहुत ही खतरनाक हादसा हो गे हाइड्रा किंग के साथ में। त हाइड्रा किंग भाई हमेशा छत ला देख के चढ़ना चाहिए, काबर कि अगर आज तो बाँच गए लेकिन कल के डेट में अगर बंदा आसपास में रही त यहाँ पास मौत भी हो सकथे संगवारी हो। त हकई यसु भाई संगवारी हो यहाँ पास तो रिवाइव दे दिस हे, लेकिन नेक्स्ट टाइम ऐसे मत करे भाई ह, काबर कि ऐसे करही त मौत भी हो सकथे। यहाँ पे पैंथर विशु भाई मन भी संगवारी हो यहाँ पास रुके हवे, यहाँ पास रुके हवे, जेन जगह के नाम हवे रोजोक। अउ रोजोक के ऊपर में मैं बता देता हूँ कि अभी भी स्कूल के तरफ अपन वाईटी भाई, रस रोडी भाई ह ऊपर में हवे संगवारी हो, त वहाँ से मारे बर आ सकथे एमन ला। अउ मैं का देखत हँव संगवारी हो, यहाँ पास फिर से ब्लैक बर्ड्स के बंदा मन के, अनुर भाई मन के साथ में संगवारी हो यहाँ पास धड़ल्ले से डिसुम डिसुम मारपीट हो गे हवे। त देखथन कि का होथे यहाँ पास, ए दरी अनुज भाई मन मार पाही कि नहीं मार पाही, काबर कि अनुज भाई अउ यहाँ पे ब्लैक बर्ड्स के बंदा मन के हमेशा कंपटीशन चलथे, दोनों के दोनों एक दूसरे ला मारे बर बहुत उतावला रहिथे संगवारी हो। तो यहाँ पे एक बंदा ला नॉक कर दिस हे, एक बंदा ला नॉक कर दिस हे संगवारी हो अनुज के। यहाँ पे ब्लैक बर्ड्स के बंदा मन ह संगवारी हो बहुत ही खतरा टाइप से आगे बढ़त हे। बीटीएफ यादव भाई ला, बीटीएफ यादव भाई ला भी संगवारी हो बहुत ही खतरा टाइप से स्प्रे मारिस हे। अब देखथन कि का होथे। यहाँ पास लगभग दो बंदा नॉक हो चुके हे अनुज भाई के टीम के, अउ बचे हवे संगवारी हो अब बीटीएफ यादव अउ साथ में बचे हे मिस्टर अनुज भाई ह। त देखथन अब आगे जाके का होथे तेन ला, त अनुज भाई बच पाही कि नहीं बच पाही कि यहाँ पे बीटीएफ यादव भाई फिर से लास्ट में बहुत ही खतरा टाइप से मर जाही संगवारी हो। त देखो अब का होथे यहाँ पास, डब्ल्यूआर के भाई तो ऊपर में आ गे हवे अउ डब्ल्यूआर के भाई, मैं का देखत हँव संगवारी हो, यहाँ पे ब्लैक बर्ड्स दोनों के दोनों बंदा ला खतम कर दिस हे, दोनों के दोनों बंदा ला खतम कर दिस हे यहाँ पे ब्लैक बर्ड्स भाई ह। अउ बीटीएफ यादव भाई अब अकेला बच गे संगवारी हो, जो कि मोला नहीं लगे कि अब ये मैच ला जीत पाही यहाँ पास, काबर कि ब्लैक बर्ड्स के सबो के सबो बंदा जिंदा हवे अउ ब्लैक बर्ड्स के सबो के सबो बंदा जिंदा हवे, त ओखर मन से 1 वर्सेस 4 के क्लच मारना संगवारी हो मुश्किल ही नहीं नामुमकिन हे। त यहाँ पे बम ला फेंकत हे अउ वर्क ऑर्डर भाई ह संगवारी हो। अब देखथन कि बम से मार सकथे कि नहीं मार सके। त बहुत ही खतरनाक टाइप से एक बम ला फेंक दे हवे अउ दूसरा बम ला भी संगवारी हो कुक करके फेंकत हे। त वैसे ए बम में खतम हो ही जाना चाहिए, लेकिन गलत हो गे संगवारी हो, बम दूसरा जगह हो गे अउ बंदा दूसरा जगह हवे। त देखथन कि कोन जाके मारथे तेन ला। कोन वाले बातेच नहीं हे। यहाँ पे डब्ल्यूआर के ऑर्डर भाई संगवारी हो गड़बड़ गड़बड़ ऊपर में चढ़ गे हवे अउ देखथन कि मार सके नहीं मार सके, लेकिन मैं का देखत हँव यहाँ पे मौली में जल गे रहिस हे, मौली में जल गे रहिस हे संगवारी हो बीटीएफ यादव भाई, ओला वर्क ऑर्डर भाई के लिए मारना कोई मुश्किल बात नहीं रहिस हे। त संगवारी हो बहुत ही खतरनाक टाइप से मौली फेंके रहिस हे। अउ एती बर संगवारी हो वेद सोनवानी भाई भी हे संगवारी हो, यहाँ पे एक स्क्वाड ला खतम कर दिस हे वेद सोनवानी अउ इंसन भाई, इंसन वन भाई मन ह। अउ देखथन कि अब ए मन ह का करथे आगे जाके, एक आध झन ला मारथे कि नहीं मारे। यहाँ पर संगवारी हो एरर 69 के टीम मन संगवारी हो बहुत ही खतरा टाइप से 24 नंबर के टीम साथ भिड़ने वाला हे। त देखथन कि का करथे यहाँ पे, गाड़ी ला घुमा के आगे जाही कि नहीं जाही, लेकिन दो स्क्वाड ला देख के यहाँ पे एरर 69 मन संगवारी हो आगे बढ़ गे हवे। अब देखथन कि का होथे यहाँ पे। थैनोस सर के भाई मन संगवारी हो गाड़ी ला धर के निकलत हे, लेकिन गाड़ी ला धर के निकलना इतना भी आसान नहीं हे, काबर कि सामने में एक स्क्वाड अउ पहली ले उपस्थित हे संगवारी हो। त वो स्क्वाड मैं बता देता हूँ कि कातिल के स्क्वाड हरे, अउ कातिल के स्क्वाड बहुत ही खतरनाक स्क्वाड हे संगवारी हो, जोन मन की बहुत ही कुदा कुदा अउ दौड़ा दौड़ा के मारथे। यहाँ पे मैं जैसे बता रहा हूँ संगवारी हो, बहुत ही कुदा कुदा अउ दौड़ा दौड़ा के मारथे। त चलते गाड़ी ले यहाँ पे खतम कर दिस हे एसआर के भाई मन के टीम ला संगवारी हो, पूरा के पूरा खा गे यहाँ पे कातिल भाई मन ह संगवारी हो। अब देखथन कि आगे अउ का होथे। यहाँ पे एरर 69 के भाई मन ह बहुत ही मस्ती मजाक के मूड में संगवारी हो स्नाइपिंग करत हे, अउ स्नाइपिंग कर करके 2x लगा के स्नाइपिंग करत हे। लेकिन मैं का देखत हूँ यहाँ पे फिर से डीपी से एक झन ला नॉक कर दिस हे एरर 69 के टीम ला संगवारी हो। कातिल भाई मन बहुत ही खतरनाक खेलत हे संगवारी हो, अउ आज के मैच में अगर इसने खेलत रही त चिकन डिनर के हकदार बन जाही संगवारी हो। कातिल भाई मन ह बहुत ही खतरा खेलत हे संगवारी हो। देखथन कि अब का करथे, रश करथे कि नहीं करे, लेकिन मैं का देखत हूँ यहाँ पे रश नहीं करत हे। अउ भाई मन ह संगवारी हो यहाँ पास आ गे हे रोजोक में, त रोजोक में पहली पहली से एक स्क्वाड उपस्थित है संगवारी हो, जो कि पैंथर ईशु मन के स्क्वाड है। त पैंथर ईशु मन के स्क्वाड देखथन कि मार पाथे कि नहीं मार पाए यहाँ पे कातिल भाई मन ला, काबर कि कातिल भाई बहुत ही खतरनाक प्लेयर है संगवारी हो। अउ हमन ह कुदा कुदा दौड़ा दौड़ा के मारथे। मैं लगभग लगभग आप मन ला तीसरा चौथा बार बतात हूँ ये बात ला। त संगवारी हो, देखथन कि का होथे यहाँ पास। यहाँ पास दौड़ा दौड़ा के अउ गदबिदा गदबिदा के मारत हे। त यहाँ पास ऊपर से देखात हूँ आप मन ला कि कौन मन कते डहान हवे अउ कौन मन कते डहान हे। त संगवारी हो, देखो यहाँ पास फिर से ब्लैक बर्ड्स के बंदा मन के भी फाइट हो गए संगवारी हो। त एती बर के फाइट ला अभी छोड़थन अउ मैं थोड़ा से आगे लेके जात हूँ आप मन ला, काबर कि यहाँ के फाइट ह संगवारी हो थोड़ा दूर दूर में चलत हे, त यहाँ पे फाइट होए के संभावना थोड़ा कम है अउ ओती बर के फाइट होए के संभावना बहुत ही ज्यादा है। त संगवारी हो, फिर से आप मन ला लेगत हूँ ब्लैक बर्ड्स के टीम में संगवारी हो, जो कि बहुत ही खतरनाक टाइप से रस रोडी मन ला निपटा दे संगवारी हो। तो यहाँ पे हमर यूट्यूबर भाई ला निपटा दिस हे संगवारी हो। यहाँ पे बहुत ही खतरा खेलत हे रस फैंटम भी संगवारी हो, लुका के देखत हे यहाँ पे वर्क ऑर्डर ह, अउ जान गे हे यहाँ पास कि कौन बंदा कते मेर हवे। त एमन ला लोकेशन पता चल गे संगवारी हो यहाँ पे रस आर्मी के, अउ रस आर्मी के लोकेशन पता चल गे। त संगवारी हो, अब एमन ला मारना बहुत ही ज्यादा आसान है एखर मन के लिए। त देखथन कि अब कौन मारथे, काबर कि कोई ना कोई तो मारहीच हे ब्लैक बर्ड्स के टीम वाले मन ह रस वाले आर्मी मन ला संगवारी हो। त देखथन कि अब कौन जाथे आगे। यहाँ पे ऑर्डर भाई तो संगवारी हो पूरा फ्लैंक मार के निकलत हवे आगे से, अउ ओखर पास है M4 अउ साथ में संगवारी हो MK14। त MK14 ला रख लिस हे यहाँ पास, अउ MK14 से संगवारी हो यहाँ पे पैंथम ला नॉक कर दिस हे। त रस पैंथम यहाँ पास नॉक हो गए हे, रस पैंथम नॉक हो गए संगवारी हो। तो अब बचिस सिर्फ रस चोको ह संगवारी हो। तो देखथन कि रस चोको ला मार सकथे कि नहीं मार सके वर्क ऑर्डर भाई ह, जो कि आज बहुत ही खतरा खेलत हे संगवारी हो। अभी तक के कुल मिला के कर दे हे सात किल, अउ अगर इसने करत रही त कम से कम 20-20 किल तो कर देती संगवारी हो। त थोड़ा आगे बढ़ के यहाँ पास कवर ले लेके आगे बढ़त हे वर्क ऑर्डर भाई, बहुत ही शानदार खेल के प्रदर्शन करत हे संगवारी हो। अउ फिर से यहाँ पास स्प्रे मारिस हे, अउ फिर से यहाँ पास संगवारी हो रस पैंथम मन ला पूरा के पूरा निपटा दिस हे WR के ऑर्डर भाई ह संगवारी हो। त बहुत ही खतरनाक अउ बहुत ही उम्दा खेल के प्रदर्शन करिस हे। अउ एती बर मैं आप मन ला बता देत हूँ कि कातिल भाई मन ह यहाँ पास के पूरा टीम ला निपटा दिस हे संगवारी हो। त यहाँ पे पैंथर ईशु मन के टीम पूरा के पूरा खतम हो गया हवे। अउ सामने से इंसान वन भाई मन ला भी संगवारी हो बहुत ही खतरनाक टाइप से स्नाइपर से मारत हे। अउ इंसान वन के एक आदमी ला संगवारी हो यहाँ पे SK भाई ह संगवारी हो नॉक कर दिस हवे। अउ पीछे से ब्लैक मन भी संगवारी हो फायर करत हे यहाँ पे इंसान वन के ऊपर। अउ यहाँ पे ब्लैक बर्ड्स के एक बंदा ला खा गे इंसान वन के। त संगवारी हो यहाँ पे वेद सोनवानी अउ इंसान वन दोनों के दोनों निपट गया हवे। त एती बर बचिस हे सिर्फ कातिल भाई मन ह, अउ कातिल भाई मन ला भी जोन में जाए ला लगही, त अभी निकलही एमन संगवारी हो। अउ एती बर ब्लैक बर्ड्स के बंदा मन भी संगवारी हो सबके सब ला निपटा दे हे, अउ सब ला निपटाए के बाद संगवारी हो एमन भी अब गाड़ी ला धर के निकले ला लगही, काबर कि जोन बढ़त हे आगे में, अउ जेन जोन में जाही उही बच पाही संगवारी हो, जो कि गेम के रूल हरे हमर। देखथन कि यहाँ पास जोन में निकल पाथे कि नहीं निकल पाए ब्लैक बर्ड्स भाई मन ह, जो कि अभी बहुत ही खतरनाक टाइप से लूटपाट मचाए हे ए साइड में। अउ देखथन आगे का होथे तेन ला। तो यहाँ पे कातिल SK भाई बहुत ही खतरनाक टाइप से नजर रखे हुए हवे यहाँ पे ब्लैक बर्ड्स भाई मन के ऊपर संगवारी हो। अउ एती बर एरर 69 के मन, जो कि हमेशा कॉमेडी कर करके मैच ला खेलथे, वो अभी भी आज के भी कॉमेडी के मूड में संगवारी हो। यहाँ पे संगवारी हो फिर से यहाँ पे पंकज ह एक जन ला खतम कर दिस हे, अउ हाइड्रा डाकू के एक बंदा ला खतम कर दिस हे संगवारी हो पंकज भाई ह। अउ बहुत ही खतरा टाइप से संगवारी हो स्कार L में स्प्रे मारिस हे, स्कार L, ओकर बाद M4 में स्प्रे मारिस हे संगवारी हो। त देखथन कि अब का होथे तेन ला मैच में आगे बढ़ के। त आगे बढ़ के यहाँ पे संगवारी हो बहुत ही खतरनाक टाइप से पिक ले लेके देखत हे। अउ यहाँ पे रेप्टिल खतम हो गए संगवारी हो, रेप्टिल नॉक रहिस हे अउ मोहम्मद सहीर ला खतम कर दिस हे। तो यहाँ पे संगवारी हो थैनोस से भाई मन ह पूरा के पूरा रेप्टिल भाई मन के टीम ला खा गए हे। अउ यहाँ पे फिर से वर्क ऑर्डर भाई मन के फिर से फाइट हो गए संगवारी हो, बहुत ही खतरनाक टाइप से 12 नंबर के स्लॉट के टीम के साथ संगवारी हो, जेन में संगवारी हो बहुत ही खतरा खतरा आदमी मन ह। तो सेक्सी मैक्सी ले यहाँ पर संगवारी हो फिर से नॉक कर दिस हे वर्क ऑर्डर भाई ह। अउ यहाँ पे अपन हील लगाथे, त एती बर ब्लैक बर्ड्स मन ह किल के चक्कर में आगे निकलत हवे। अउ वर्क ऑर्डर भाई के पास संगवारी हो गाड़ी है, त वो भी अपन किल ला कंफर्म करे बर बिल्कुल गाड़ी ला धर के निकलही, काबर कि यहाँ पे सब अभी किल के भूखे संगवारी हो। जेन ह ज्यादा किल करही तेन ह हमर साथ TDM match खेलही संगवारी हो। त देखथन संगवारी हो कौन जाथे अउ कौन मारथे तेन ला। त यहाँ पास खतरनाक टाइप से निकल गए आगे में मैक्सी भाई संगवारी हो, यहाँ पे नॉक पड़े हवे। अउ ब्लैक बर्ड्स भाई ह यहाँ पास बम गदागद गदागद बम ला फेंकत हे संगवारी हो। वर्क ऑर्डर भाई ह यहाँ पे MK14 के स्प्रे मारत हे। त संगवारी हो देखथन कि कौन ह कौन ला खतम करथे अउ कौन खतम करथे पूरा स्क्वाड ला। त संगवारी हो यहाँ पे ब्लैक बर्ड्स बम में खतम कर दिस हे, त किल कंफर्म हो गए यहाँ पास। यहाँ पास दो किल कंफर्म हो गए वर्क ऑर्डर भाई के, अउ संगवारी हो दो किल मिल गए WR के भाई ला। त यहाँ पे ब्लैक बर्ड्स फिर से निच्चट खाली के खाली रही है संगवारी हो, वो ला भी एको किल नहीं मिल पाइस। यहाँ पास एरर 69 फिर से आगे संगवारी हो मैच मा। त मैच मा देखथन कि अब का होथे। एरर 69 संगवारी हो यहाँ पास बहुत ही ज्यादा ओपन में हवे, अउ एती बर हकई यसु संगवारी संगवारी हो पटापट पटापट MK14 से मारत हे। त देखथन कि हकई यसु पूरा टीम ला खा सकथे कि नहीं खा सके यहाँ पे एरर 69 के। त मैच बहुत ही खतरनाक जगह में आगे संगवारी हो। और मैं आप मन ला बता देथव कि हकई यसु भाई बहुत ही खतरा टाइप से यहाँ पे स्नाइपिंग करत हे और लगभग लगभग एरर 69 के पूरा के पूरा टीम ला निपटाए के दम रखत हे संगवारी हो। यहाँ पे एक बंदा ला नॉक कर दे हे और एक बंदा बहुत ही खतरनाक टाइप से लेट हे संगवारी हो। त देखथन कि अब का डिसीजन लेथे यहाँ पे हकई यसु भाई मन संगवारी हो। गाड़ी ला धर के आगे निकले के डिसीजन लेथे, ऐसे मोला लगत हे, काबर कि सबके सब गाड़ी के तरफ बढ़त हवे और जो कि बहुत ही खतरनाक डिसीजन हो सकथे संगवारी हो, काबर कि ओमन ह अभी भी संगवारी हो चारों के चारों बंदा जिंदा हवे और एखर मन के जात ले ओमन ह हील वील लगा ले रही। त एती बर संगवारी हो एमन ह तीनों के तीनों जात हे और देखथन कि का होथे, यहाँ पास मार सकथे कि मर जही। एरर 69 की टीम बहुत ही खतरनाक है संगवारी हो, मैं बार बार बतात हूँ आप मन ला। और यहाँ पे हकई यासु भाई मन संगवारी हो निकल गए हवे, त हकई यासु भाई मन देखथन कि मार पाथे कि मर जाथे तेन ला। और यहाँ पास उतर के संगवारी हो गाड़ी से बहुत ही खतरनाक टाइप से स्प्रे देके एक झन ला नॉक कर दिस हे और हकई यासु भाई नॉक हो गए संगवारी हो। और बहुत ही खतरनाक टाइप से कौन कौन ला मारत हे पता नहीं चलत हे, काबर कि चारों तरफ धुआं धुआं हो गया हवे। अब देखथन कि हकई यासु भाई मन बच पाही कि नहीं बच पाही तेन ला संगवारी हो। यहाँ पे हकई यासु भाई संगवारी हो बहुत ही खतरनाक टाइप से पड़े हवे संगवारी हो जोन में, और जोन के बाहर में संगवारी हो यहाँ पे एरर 69 के टीम ह संगवारी हो पूरा के पूरा हकई यासु भाई मन ला खत्म कर दिस हे। और हकई यासु भाई मन ला खत्म करके यहाँ पे लूटपाट मचात हे एरर 69 के टीम ह। और ऊपर से देखात हों संगवारी हो आप मन ला कि कौन कौन बंदा बचे हवे, त अभी लगभग लगभग नौ टीम बचे संगवारी हो। और यहाँ पे 27 बंदा मन बचे संगवारी हो। त देखथन कि अब का होथे, एरर 69 के एक बंदा जोन में खत्म हो गए और यहाँ पे हाइड्रा डाकू भी जोन से डैमेज होथे संगवारी हो। बहुत ही खतरा टाइप से यहाँ पे कातिल भाई मन संगवारी हो गदागद गदागद सोटई बुता करत हे। और कातिल भाई संगवारी हो फिर से यहाँ पे एक बंदा ला खत्म कर दिस हे, त एलेक्सी भाई ला खत्म कर दिस हे संगवारी हो यहाँ पे। और मिस्टर मास्टर ला भी खत्म कर दिस हे। त मोला तो लगथे यहाँ पे लगभग लगभग सबके सब ला खा जाही कातिल भाई, और ओखर बाद वर्क ऑर्डर और साथ में ब्लैक बर्ड्स के बंदा मन संगवारी हो। त देखथन कि कौन ह कौन ला मारथे और कौन कौन ला बचाथे और चिकन ला आज के कौन खाथे तेन ला। त संगवारी हो थोड़ा से आगे बढ़ो, यहाँ पास आप मन ला बतात हों बहुत ही खतरनाक टाइप से स्नाइपिंग के प्रदर्शन देखे ला मिलत हे। यहाँ पे सबके सबके पास MK14 gun हवे और सबके सब गदागद गदागद दूर के बंदा मन ला टपाटप टपाटप करके मारत हे संगवारी हो। त आज के मैच बहुत ही खतरा और बहुत ही खतरनाक और बहुत ही इंटरटेनमेंट जगह में आ गए संगवारी हो, काबर कि छोटे से जोन में आठ बंदा बचे हवे। और एती बर मैं का देखत हों संगवारी हो, बहुत ही खतरा टाइप से यहाँ पास आ गए हे हकई ठाकुर भाई मन ह। और हकई ठाकुर भाई मन संगवारी हो साथ में इमरान भाई भी जिंदा है संगवारी हो, मतलब हकई ठाकुर के लगभग लगभग तीन बंदा जिंदा है और एक बंदा नॉक हो चुके है संगवारी हो। त देखथन कि एक बंदा ला रिवाइव मिल पाही कि नहीं मिल पाही, या फिर हकई ठाकुर भाई मन ला यहाँ से बच के निकले लगही, काबर कि ओमन ह ओपन में संगवारी हो, अउ ओपन में है त यहाँ पास से फाइट लेना बहुत ही ज्यादा मुश्किल हो गए है, काबर कि चारों तरफ से घिर चुके हवे। एती बर ले वर्क ऑर्डर भाई मन मारत हे, ओती बर ले कातिल भाई मन मारत हे। त यहाँ पास इमरान भाई ला भी संगवारी हो वर्क ऑर्डर भाई ह बहुत ही खतरनाक टाइप से स्प्रे दिस हे, लेकिन इमरान भाई वहाँ पास कवर में है त ओला नहीं पड़त हे। त ब्लैक बर्ड्स के संगवारी हो हर बंदा मन ह कोई स्नाइपर के जलवा दिखाथे, कोई AR के जलवा दिखाथे। यहाँ पास बहुत ही खतरनाक टाइप से फाइट लेथे संगवारी हो वर्क ऑर्डर और यहाँ पे WR के भाई मन ह संगवारी हो। त देखथन कि अब का होथे। यहाँ पे कातिल भाई संगवारी हो स्नाइपिंग करत हे, गदागद गदागद सबके सब ला नॉक करत जाथे। ब्लैक बर्ड तो यहाँ पास नॉक हो चुके हे संगवारी हो। अब देखथन कि आगे अउ कोन ला कोन ला मारथे संगवारी हो। त यहाँ पे एरर 69 के भी एक बंदा अभी भी बचे हुए हवे, जो कि जोन से आए संगवारी हो, जो कि पहली से डैमेज हवे। त देखथन कि ओला भी मार पाही कि नहीं मार पाही। यहाँ पे इमरान भाई तो बहुत ही ज्यादा डैमेज हो चुके हे, अउ हकई ठाकुर भाई मन अभी चाहा पानी ला पियत हे बैठ के कोंटा में। त देखथन अब कोन ह कोन ला मारथे अउ कैसे बचथे तेन ला। त संगवारी हो यहाँ पे ब्लैक बर्ड्स के दो बंदा नॉक हो चुके हे संगवारी हो, ब्लैक बर्ड्स के दो बंदा नॉक हो चुके हे। त WR के भाई ह यहाँ पास फिर से बचाए बर आ गए हे, बहुत ही अच्छा दोस्ती निभाई संगवारी हो। यहाँ पे WR के भाई अगर नहीं आतिस त ए मन ह खत्म हो जाए रहितिस हे, अउ आज के चिकन डिनर ला ए मन ह नहीं ले पातिस संगवारी हो। त बहुत ही खतरा टाइप से आप मन आगे आगे देखो कि कोन कोन ला मारत हे तेन ला। अउ एती बर संगवारी हो बहुत ही खतरा टाइप से आगे बढ़ गए हवे, अउ स्नाइपर ला धर के संगवारी हो यहाँ पे एरर 69 के पूरा टीम ला खत्म कर दिस हे कातिल भाई ह। त कातिल एस के भाई बहुत ही खतरनाक टाइप से स्नाइपिंग करत हे संगवारी हो, अउ यहाँ पास रनिंग शॉट भी मार दिस हे आम ला रख के संगवारी हो, बहुत ही खतरा टाइप से मारत हे। अउ एती बर आम अउ 4 में 3x लगा के संगवारी हो बहुत ही खतरा टाइप से स्प्रे मारत हे। तब संगवारी हो मैं का बताऊँ आप मन ला, बहुत ही खतरा टाइप से मैच चलत हे। यहाँ पे सिर्फ चार टीम बचे हे, लेकिन अभी भी कोई कहे नहीं जा सकत हे संगवारी हो कि कोन कोन ला मार सकथे अउ कति बल्ले कोई कोन ले बचा सकत हे संगवारी हो। त यहाँ पास इमरान भाई अकेला फंस गया हवे ब्लैक बर्ड्स के बंदा मन के सामने में संगवारी हो। त देखथन कि इमरान भाई बच पाथे कि नहीं बच पाए। ब्लैक बर्ड्स के बंदा मन संगवारी हो इमरान भाई के मौत के पीछे लग गए संगवारी हो। बहुत ही खतरा टाइप से इमरान भाई ला बचा लिस हे एती बर कातिल भाई मन ह, जो कि ऊपर से स्प्रे मारत हे ब्लैक बर्ड्स ला। अउ कातिल भाई मन भी संगवारी हो एती बर फंस गए हवे, काबर कि ओती बर ब्लैक बर्ड्स हे अउ एती बर संगवारी हो हकई ठाकुर मन हे बीच में, लेकिन हकई ठाकुर भाई के पास अच्छा से गन नहीं है। त देखथन कि अब हकई ठाकुर भाई का हिच कर पाथे तेन ला। त देखो संगवारी हो का होथे यहाँ पास, फटाफट फटाफट संगवारी हो स्नाइपिंग करते जाथे एसके भाई ह, अउ एती बर एके भाई ह नॉक हो चुके हे संगवारी हो। त अब देखत हन कि कोन ह कोन ला ला मारत हे तेन ला। अभी भी मैं बता देथों संगवारी हो कि मैच में इतना छोटे से जोन में पूरा के पूरा चार टीम बचे हवे। और छोटे जोन में चार टीम है, मतलब आप मन खुद समझ सकते हो कि बहुत ही खतरा टाइप से फाइट होथे। यहाँ पे हकाई ठाकुर भाई संगवारी हो फिर से कातिल भाई के एक बंदा ला नॉक कर दिस हे संगवारी हो, वो भी UMP 45 gun में इतना दूर से। तो यहाँ पास बहुत ही खतरनाक स्प्रे दिस हे यहाँ पे हकाई ठाकुर भाई। और यहाँ पे फिर से एक झन ला संगवारी हो नॉक कर दिस हे हकाई ठाकुर भाई। बहुत ही खतरा टाइप से गेम दिखाथे संगवारी हो। यहाँ पे UMP 45 जैसे टट्टी गन में भी संगवारी हो दूर दूर के बंदा मन ला मारत हे हकाई ठाकुर भाई। बहुत ही खतरा टाइप से संगवारी हो, बहुत ही उम्दा प्रदर्शन करत हे। लेकिन मैं का देखत हूँ, यहाँ पे इमरान भाई नॉक हो चुके हवे। अउ इमरान भाई नॉक हो चुके हवे संगवारी हो, तो बच पाही कि नहीं बच पाही, तेन ला आप मन ह आगे चल के देखो। यहाँ पे कातिल भाई संगवारी हो जोन में डैमेज होते हुए आथे, ओती बर ले हकाई ठाकुर भाई संगवारी हो बहुत ही खतरा टाइप से यहाँ पे स्प्रे मारिस हे, अउ स्प्रे मार के यहाँ पे संगवारी हो SK भाई ला पूरा के पूरा संगवारी हो नॉक कर दे हवे। अब देखथन कि ओला निपटा पाथे कि नहीं निपटा पाए। तो यहाँ पे संगवारी हो लगभग लगभग पूरा के पूरा खतम कर दिस हे SK भाई ला। त यहाँ पास हकाई ठाकुर भाई के कुल मिला के तीन किल हो चुके संगवारी हो। अउ एती बर लुका के बैठे हवे, लुका के बैठे संगवारी हो RD भाई हे संगवारी हो। त देखथन कि RD भाई के का होथे। अउ एती बर ब्लैक बर्ड मन भी संगवारी हो बहुत ही खतरनाक टाइप से इमरान भाई मन के पीछे में पड़े हुए हे, त ओमन ला बचाना बहुत ही ज्यादा मुश्किल हो गए यहाँ पे हकाई ठाकुर भाई के लिए। अउ हकाई ठाकुर भाई संगवारी हो बहुत ही खतरनाक टाइप से यहाँ पे स्प्रे मारे के कोशिश करिस हे, लेकिन RD भाई हकाई ठाकुर भाई ला खतम कर दिस हे। त अब बचिस हे ब्लैक बर्ड अउ साथ में बचे संगवारी हो यहाँ पे कातिल RD भाई, अउ कातिल RD भाई भी संगवारी हो यहाँ पे खतम हो गए। त आज के मैच में चिकन डिनर कर लिस हे संगवारी हो ब्लैक बर्ड्स के बंदा मन ह, अउ साथ में कातिल RD भाई मन भी बहुत ही खतरनाक टाइप से संगवारी हो यहाँ पे प्रदर्शन करिस हे। त आज के मैच बहुत ही ज्यादा एंटरटेनमेंट अउ मजेदार रहिस हे संगवारी हो। त संगवारी हो, ए वीडियो आप मन ला कैसे लगिस ओला कमेंट में बताना, अउ हमर चैनल ला सब्सक्राइब करना अउ घंटी का आइकन ला दबाना, ताकि आप मन ला नए वीडियो के जल्दी से जल्दी नोटिफिकेशन मिल सके अउ आप मन फटकुन देख सकव।